किस्सा पद्मावत, म्हारा ये चलता हुआ श्रृंखला क्रम कि जब वो सखी झूलण लागी उड़ै सारी, अर उड़ै कवि नै अपणे भाव लिखे, अक रळ मिल के तीजन में डोले, रणबीर सेन का हिरदा छोले, अर उड़ै पद्मावत गीतां में बोले, भाई शरबत भरी जुबान में। हालांकि इस पे कोई उत्तर दिया नहीं, हमने कहा था भाई टेक पे जो है म्हारा सुधार करवाओ इस चीज में, म्हारा अपना दो सुझाव हमने इसमें दिए। आगे बढ़ेंगे खैर, तो उड़ै उसका हाव भाव देख के वो सखी उसनै लागी कहण पद्मावत नै, अक हालती ना चालती, घालती क्यूँ सांस बैरण, पूत सै बिराणा हे। हालती ना चालती, घालती क्यूँ सांस बैरण, यो पूत सै बिराणा। तेरे तो दांतां की चमकै मिसी, सिर पर रही ओढ़ गुलाबी खेसी। अर परदेसी पै मर री गिर री, तू तो कर री सत्यानाश बैरण, तेरा ठोड़ ना ठिकाणा है। हालती ना चालती, घालती क्यूँ सांस बैरण, यो पूत सै बिराणा। अपणा लिए देख अंदाजा, सिर पै बजै सै काळ का बाजा। अर घर कुणबे तै तेरा मुलाजा, टूट ज्या, घर छूट ज्या, अर उठ ज्या खास बैरण, तेरा पाणी दाणा है। हालती ना चालती, घालती क्यूँ सांस बैरण, यो पूत सै बिराणा। तू देखे खड़ी तला के काठे, तेरा किसा दामण चक्कर काटे। अर समय बीते पै फिर बेरा पाटे, बीर का, तकदीर का, अर पीहर का है बास बैरण, तन्नै चाहिए ना गिरकाणा। हालती ना चालती, घालती क्यूँ सांस बैरण, यो पूत सै बिराणा। अब चौथी कली में यहाँ कवि नै लिख्या, दिए छोड़ काम गंदे नै, बावली इस गोरख धंधे नै, अर क्यूँ इस मूरख बंदे नै, दीख ले, झीख ले, अर सीख ले बण दास बैरण, श्री लख्मी चंद का गाणा। हालती ना चालती, घालती क्यूँ सांस बैरण, यो पूत सै बिराणा। बड़ी प्यारी धुन होया करती। आजकल इन धुनां नै भी छोड़ते चले जा रहे हैं। हे हालती ना चालती, घालती क्यूँ सांस बैरण, पूत सै बिराणा हे। तो ये पड़ाव जो है पद्मावत का, अब धीरे धीरे अंत की ओर बढ़ रहा है। दो या चार बात बड़ी मुश्किल तै इसमें तै और आगे लिकड़ेंगे, जो कि आपके समक्ष यहाँ प्रस्तुत करांगे। और जुड़ने के लिए आप सबका आभार। नववर्ष, सनातन नववर्ष की आप सबको हार्दिक शुभकामनाएं, चैत्र नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। राम राम, सत श्री अकाल।